मिक्स बाय संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के। फरदिया पनी हमने भाई तरर पंचायत में आके, फरदिया पनी हमने भाई तरर पंचायत में आके, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के। मिक्स बाय संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। राम परवेश गोपालगंज विश्वास बाटे तना देहब जा साथ हो, हाँ विश्वास बाटे तना देहब जा साथ हो। आशीष देहब भैया दया शंकर के जिता के, आशीष देहब भैया दया शंकर के जिता के, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के, एगो वोट मांगतनी रउआ से सरनवा के। मिक्स बाय संस्कृति रिकॉर्डिंग स्टूडियो जनता बाजार। राम परवेश गोपालगंज पंचायत तारा रखे